जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज के सुबह ही सुबह ये दे मैं व्लॉग ला स्टार्ट करे हावों। अभी बहुत दिन से मैं डेली व्लॉग नहीं बनात रही हूँ संगवारी हो, करके कहीं कुछ जाना हो या कहीं कुछ ओकेशन रहे तभी मैं व्लॉग ला बनाऊँ। तो अभी पति देव भी कुछ दिनों से टाइम नहीं मिल पात रहिस हे, मोला, मैं भी थोड़ा सा काम में व्यस्त हो जात रहे हूँ, तो मोला भी मतलब टाइम नहीं मिल पात रहिस हे। वैसे वीडियो बहुत सारा बन के हे, रखा है, लेकिन अभी एडिटिंग नहीं कर पात रहे हूँ, काबर कि मोर बेटा के स्कूल भी अभी भी खुले हे। ओकर लिए भी थोड़ा ज़्यादा ध्यान देना पड़थे मोला ओकर कारण। तो मैं हाँ अब से डेली व्लॉग आप मन ला दे के कोशिश करहूँ हर एक दो दिन में। तो चलो आज कंटिन्यू बने रहो। ये दे आज सुबह ही मैं सो के उठ गई हूँ और सुबह ही सुबह भी मैं काम में अपन घर के लग गई हूँ। 9 बजे संगवारी हो देख सकते हो, है ना, और 9 बजे प्रॉपर मोर पूरा काम हा हो गई है अभी तक। और खाना वाना भी यहाँ बन गए, दिखात हूँ आप मन ला मैं का सब्जी बनाहूँ तेला, है ना। और बहुत काम अभी कुछ ज़्यादा ही हो गई संगवारी, ओकर कारण मैं व्लॉग ना डेली, बहुत दिन से सोचों कि आप मन ला डेली व्लॉग दूँ करके। और ये दे आज कुमड़ा के सब्जी बनाहूँ, ये दे मोटा रोटी बनाहूँ, है ना। आप मन ला कौन कौन ला पसंद है बताहू। और ये दे पति देव अपन ऑफिस जाए के तैयारी करत हावे, तो चलो ओकर से भी मिलवात हूँ। बस वो 9:30 को निकल जाथे संगवारी हो, तो अभी थोड़ा ही देर में खाना वाना परोसूँ। तो संगवारी हो देखो, ये श्रुति बेटी यहाँ का कर, क्या कर रही श्रुति, क्या कर रही बेटू? पढ़ाई कर रही हो? हेलो गाइस बोलो। ये क्या पढ़ रही है? दिखा, दिखाओ क्या पढ़ रहे हो आप। अरे वाह, मेरे बेटी को तो 5 में 5 मिला भैया। कितने बचपन से पढ़ रही है। और ये पति देव क्या कर रहे हो जी? हेलो। हे भगवान, कितना नोट हे? 10-10 के, 10-10 के, 5-5 के बना देते बेटा। ये लड़की ना हमेशा कुछ ना कुछ नुकसान करथे, है ना। अब नहीं फाड़ना है। तो कहाँ पर रहिसे पैसा? हम फाड़ दिसे। ये यहीं पे दी। क्यों फाड़ दी बेटू? क्यों फाड़ दी श्रुति? पैसा को नहीं फाड़ना बेटू। तो का करत हस? दिखा, पेपर पढ़त हस? ये दे तो कूपन। का कूपन चिपकाथस जी, मेगा ऑफर? त कुछ फंसथे वसथे भी कि भाई ये चिपकातेच रहिथस दिन रात? फंसी ना भाई, मेहनत करते रहो, फंसी का, लॉटरी लगी काम। वाह, तो कुछ फंसना भी तो चाहिए। अभी तक कुछ फंसे हावे? इतना दिन से कुछ ना कुछ चिपकाथस, तो कुछ फंसे है कि नहीं फंसे भाई के? 20-25 साल पहले फंसे रहिसे एक ठो पायल। अरे वाह। जब कूपन रहा है ना, हाँ। तो सरस्वती के समय जब बैठे रहिसे सरस्वती, हाँ। नवरात्रि में, हाँ। तो 10 रुपया कूपन रहिसे चाचा, तो उस समय पायल, पहला इनाम फंसे रहिसे पायल। अरे बाप रे, पहला इनाम? अरे वाह, तो रखे नहीं रहिते जी मस्त। आखिरी दिन ले रहिसे, लास्ट डे, और अगले दिन ओकर ड्रॉ निकलिसे, तो पहला इनाम फंसे रहिसे। अरे वाह। पेपर में आ रहिसे, उस समय का पेपर में छपे, हाँ। पर रिजल्ट है। हाँ, ये लकी ड्रॉ कथे है नहीं, जो मतलब लक से फंस जाथे ओला। तो चलो जी, हमरो मन के लक रहा है मस्त, है ना, हमरो मन के कुछ कुछ उपाय। ए, का का दे देखा ऑफर में? देख ले तो का चाहिए अभी से, टिक लगा मेगा ऑफर ये, यहाँ दे रे SUV और SUV के कार, और यहाँ दे हर चीज, लैपटॉप भी है संगवारी हो, में फ्रिज भी है, स्कूटी भी है, AC भी है, मोला सब चाहिए जी एमे से। कौन से फर्स्ट आ रे एमे से? फॉरेन ट्रिप जाबो आई, मस्त। अच्छा है जी, चिपका चिपका, चल, आज जमा कर है ना? देता हूँ, आज लास्ट डेट है रे। काश हमरे मन के आ जातिस कैसे, है ना, किस्मत। हो जी, हमर श्रुति के हाथ दिला दे दे। दे दे बेटी, तोर हाथ ला देवी माता के हाथ रख दे यहाँ पर। हमरे मन के ऊपर बहा दे, फ्रिज ऊपर रख दीजिए तो। फ्रिज है, हमारे यहाँ फ्रिज है बेटा, फ्रिज है। श्रुति, इसमें से कौन सा फंसेगा बता हमारे लिए, कौन सा फंसेगा लकी ड्रॉ, कौन सा फंसेगा? उसमें टिक लगा, कौन सा फंसेगा? क्या चाहिए तेरे को? कुछ नहीं चाहिए, कुछ नहीं चाहिए बेटू। तो संगवारी हो, मैं पति देव ला खाना वाना परोसत हूँ, ओकर ड्यूटी जाए के टाइम हो गए है, तो मैं आप मन ला खाना परोसे के बाद शाम को मिलता हूँ, ठीक है? तो संगवारी हो, ए दे मैं बोले रहा ना कि आप मन ला शाम को मिलता हूँ करके, तो चलो, ए दे शाम हो गए, पति देव घर आ गए ऑफिस से, है ना। और आज थोड़ा 6:45 के से पति देव थोड़ा लेट हो गए, और कि वो हमन मन के लिए, बच्चा मन के लिए कुछ सरप्राइज ले चले गए रहिसे। तो आज का सरप्राइज लाया जी हमन मन के लिए? दिखा दे, का सरप्राइज ला। या टेंटेने, ये बड़ा और समोसा। तो जब ना कृष्णु ना आते साथ बैग ला चेक करथे अपन पापा के संगवारी हो, तो ओला कुछ नहीं मिले बेचारा ला। और आज ना वो कुछ चेक नहीं करिस हे, तो ओकर लिए आज पापा सरप्राइज आए। कैसे कृष्णु, कैसे लगिस बेटा पापा? वैसे हर एक दो दिन में कुछ ना कुछ लात रहिथे, लेकिन आज खुश लगिस हे कि पापा कलेच लाइस कुछ आइसक्रीम, तो आज एक दिन आड़ करके लाथे रोज, तो आज नहीं लाए करके, लेकिन आज लगातार ला दिस। कैसे कृष्णु, है ना? अच्छा लगिस पापा सरप्राइज बेटू? तो ये देख, कृष्णु यहाँ टूट पड़ा थे समोसा और बड़ा में। और श्रुति, तू क्या खाएगी बेटी, क्या खाएगी? हाँ, समोसा खाएगी कि बड़ा खाएगी? बड़ा। अरे। तो चलो संगवारी हो, समोसा बड़ा के आनंद लेथन आपो मन ले, हमन मन के संग, है ना। हमन तो बस दिखा बस सकथन, गाली वाली मत दू भाई कि खाए बर आप मन हमर घर बिल्कुल आ सकथो, बिल्कुल स्वागत है। हमर घर आहू ना तो आप मन ला भी हमन जरूर खिलाबो, कैसे जी, है ना। राजनांदगांव के समोसा बड़ा के पार्टी आप मन ला कैसे बनथे यहाँ के समोसा बड़ा हा, आप मन ला एक बार खिलाबो, ठीक? नहीं, झूठ बोल रहा है। तो चलो मिलथन फिर, नाइट के खाना वाना भी बनाना है मोला। तो बाय बाय आज के लिए। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।